धर्मेस काया मइय्याँ मंजन बरसे आसिनियो एमा ला। नोत भैया बरसे आसिनियो एमा ला। दुलारे अयंग बंग और भाई बहिन बगारो और ख़द्दारो। इन्ना नाम इसन धर्मेसिन धइन बआ गे जुमड़का रअदत। धर्मेस नमन चोन्हा नन्दस और तंग्है चोन्हा ही कारने नमन उर्मी उल्ला एरदस खोजदस। नमा गे चारा पुराबदस। नमा गे रोज रोज ता जिंदगी नू जे भी चाड़ गरज मनी अदिन आस दौले पूरा नन्दस। नमा गे एन्दरा एन्दरा चाड़ गरज रई अदिन आस अख़दस। औंगे नमन आस आनदस कि नीम ओर्मर एंग मइय्याँ विश्वास नना। एन निमन एरदन खोजदन। निमा गे जे भी चीज ही जरूरत रई, चाड़ गरज रई, अदिन एन एरदन खोजदन। एकदन कि नीम ई ख़ेख़ेल राजी नू कोई मोली मल गिरिंदर, अबड़न हूँ एन एरदन खोजदन, अबड़न हूँ एन जतनअदन, औंगे एन निमन हूँ जतनोन। अंगती एंग मइय्याँ विश्वास नना और पहें कोड़े गा धर्मेस ही मने मुताबिक उज्जा ओक्का, आसी मनेन पूरा नना, धर्म नलखन नना, मेर्ख़ा राजी गे रोज तिहा फिकिर नना और दौले उज्जा बिज्जा। धर्मेस एन्ने नाम ती असरा नन्दस। औंगे नम्है नलख हिके कि नाम धर्मेसिन उर्मी उल्ला धइन बअनुम रअदत नेकन। सन्नी बरा कइत गे, कोहाँ बरा कइत गे, नम्है खुशी गे, नम्है दुख तकलीफ गे, उर्मी गे नाम धर्मेसिन धइन बअनुम रओत। आस अख़दस कि नमा गे, नम्है जिंदगी गे एन्दरा ही चाड़ रई। औंगे इन्ना जब नाम तुसगो मनाबआ गे इसन जुमरका रअदत, ई तुसगो उल्ला नू धर्मेसिन नाम धइन बओत, नम्है पुरखारिन नाम धइन बओत, एन्देरगे कि नम्है पुरखर तिकिम नाम इन्ना रअदत, इबड़ा पुरखर तिकिम नमा गे जिंदगी चिचका रअनर। औंगे एरा नाम धर्मे बंगासिन, नम्है अयंग बंगारिन, पुरखारिन, पचबालरिन धइन बओत कि आर एकासे नम्है जिंदगी नू नमन पंड़सियर, नमन ईरियर खोजियर, नमन ओर्मारिन तंग्है तम्है छई छतर नू उइयर, अन्नेम उर्मी उल्ला एर ही छई छतर, एर ही बरा कइत, एर ही संगे नमा गे उर्मी उल्ला ख़क्खरनुम रआ नेका। बाबस यारा ख़द्दास यारा पवितर बोलतास गही नामे नू। नम्है योरबाज येसु ख्रिस्तस निमा गे सांस बरकैत चिदस नेका। धर्मेस निमन चोन्हा नन्दस नेकान यारा निम्हा बोलतास निम्है संगे रअदस नेकान। अरा निंग्है संगे हूँ। भाई बहिन बगारो, एरा नाम ई नेम्हा दाड़ेन अरगना ती मुन्द नम्है अक्का बलका गे, नम्है सन्नी कोहाँ दोस गुन्हा गे सौंसे जिया ती माफी नेओत। नाम खनेम खनेम धर्मेसी तिंगका बेसे आ डगरे नू एका पोलदत, आसी नलखन नना पोलदत, दव उज्जनन उज्जा गे नाम कैक खेप नाम हाँ बअदत, किरिया मोख़दत, लेकिन आ किरिया मोक्का अनुसार नाम उज्जा ओक्का पोलदत। धर्मेस अन्नु हूँ नमन एरदस खोजदस, और उर्मी जे भी नमा गे चाड़ गरज रई अदिन आस पूरा नन्दस। ओना मोख़ा गे, अत्ता कुन्दरा गे, दव ले हँसी खुशी ही जिंदगी उज्जा गे आस संगे नन्दस, और उर्मी जिनिसन आस पूरा नन्दस। पहें नाम आसिन धैन बअदत, बुतरदत कादत। नाम मोधरदत कादत कि इबड़ा नमा ओर्मर गे धर्मेस तुरु ख़क्खरकी रई, धर्मेस ही दुआ तुरु ख़क्खरकी रई, एक दूसरर ही पड़सना तुरु ख़क्खरकी रई। पहें नाम एक दूसरर ही धर्मे बंगासिन, नम्है पुरखारिन अयंग बंगारिन, जे कि नम्है उर्मिला दव ले कछनखरनर, दव ले नलख नन्नर, नम्है दव गे उर्मी चीजन पूरा बअनर, आरिन नाम धैन बआ मोधरदत कादत। एन्ने मोधरका गे, एन्ने अक्का बलका गे नाम एरा सौंसे जियन ती धर्मे बंगस गुस्ते, नम्है पचबालर गुस्ते, नम्है पुरखर गुस्ते, एक दूसरर गुस्ते नाम माफी नोर कि नाम ई नेम्हा दाड़िन दव ले अरगा ओंगदत नेकन। लगे नाम संगेम खोबरारओत। हे भाई बहिन हो, एन उर्मिन उंगो धर्मेस अरा नीम ओर्मर गुसन तेंगदन। एन सोच कत्था अरा नलख ती अरा तंगआ चाड़ नलखन मल नन्ना ती खने खने पाप नंजकन। औंगे एन इन्ना मइय्याँ गुसन, ओर्मा गुरुतर संतर अरा नीम गुसन, हे भाई बहिन हो, बिनती नन्दन, नीम धर्मे बंगस गुसन एंगा गे बिनती ननके। उर्मिन उंगो धर्मेस नाम मइय्याँ दया नन्दस नेकन, अरा नम्है पापन छेमा ननर नमा गे सदा उजनन चिदस नेकन। आमीन। चारा पूरा बअदय। निंग्है बरकत अरा एम्है नलख गही ख़ंजपा ख़ल्ल गही पैदा एमा गे चिचकय रअदय। तुसगो उल्ला एम ई चान ता कुना मंडी ओना लगदम। एम निंगती बिनती नन्दम, नीन इन्नु आशीष चिआ। होले एम पुना ओन्नन ओनर की खुसमार नू निंग्है सेवा नना ओंगोम। एका पुरखर ती एमा गे खुरजी पंजा ख़ल्ल उखड़ी गुट्ठी ख़क्खरा, आर गे दुंगतर संतर गही गोहड़ा नू मुंजा मलका सुखे चैन ख़क्खरा नेकान। एम्है उर्बसरा निंगदा जीसु ख्रिस्तस तुरु। आस धर्मे मनर निंग्है अरा निम्हा बोलता संगे हुल्लोन ती हुल्लो गूटी उजदस अरा राजी नन्दस। आमीन। नेग बरनिका पुथी ती बाचना, अध्याय 26, खंडा 1 ती 11 गूटी। एका बीरी नीम आ राजी अंड़सोर एकदन जे उर्बा धर्मेस बखरा चिआ लगदस। अरा एका बीरी नीम अदी गही अद्दिया मनोर अरा अन्नु बसओर होले नीम ख़ल्ल ता पुना ख़ंजपन जोक होओके। धर्मेस गही चिच्चका ख़ल्ल ता उर्मी बरन गही पुना पुना ख़ंजपन नीन बौगी नू सजके। अरा आ अड्डा नू कालके एकदन निम्है उर्बा धर्मेस तंग्है नामेन ओक्का गे तंग्है रअना अड्डा कमआ गे चाजोस। अरा नीम आ बीरिन ता नैगस गुसन कालर आसिन बअके। ई उल्ला नू निंग्है उर्बा धर्मेस गुसन मानी बआ लगदन। एन ई राजी नू बरचकन एकदन जे उर्बस एम्है पचबालर गे चिआ गे किरिया मुक्का रहचस। नैगस निम्है ख़ेक्खा ती आ बौगिन इंजरअर अदिन निम्है धर्मेस गही बेदी मुन्धवारे उइदस नेकआन। अन्ती नीम निम्है उर्बा धर्मेस गुसन एन्ने बअके, एम्है पुरखस ओन्टे दुरबेहर अरामिस रहचस। आस जुक्किम आलर संगे मिस्सर राजी केरस। अरा आस नन जातियर बेसे उज्जा हेलरस। असन आस ओन्टे कोहाँ सौंगिया अरा कोहाँ जैत मनर पोंजा हेलरस। एका बीरी मिस्रियर एम गने मलदव नना हेलरर अरा खरा बेठ बेगर नन्तआ हेलरर। ख़ने एम पचबालर गही धर्मेस गुसन बिनती नंजकम। धर्मेस एम्है बिनतिन मेंजस अरा एम्है ससैतन नलखन अरा एम्है साधनन ईरियस। अन्ती ले धर्मेस तंग्है बड़ी ता सवंग ती कोहाँ कोहाँ एलगतआनन चिन्हन अरा अजगुत नलखन एदअर एमन मिस्सर ती ओथरअर तंग्है ओछोर नू ओन्दरस। अरा एमा गे ई राजिन चिच्चस। एन्ने राजिन चिच्चस, एकसन दुधी अरा तीनी रासी ही खाड़ बाही। ए उर्बायो, नीन एका राजिन एमा गे चिच्चकय, आ राजी ता पुना खंजपन जोक निंगा गे सिरनी चिआ लगदन। एन्ने बअर नीम अबड़ान उर्बस गे सिरनी ननके चिअके, अरा निम्है उर्बा धर्मेसिन खोजके। ईदी उर्बस गही कत्था ताली। उर्बास निम्है संगे। संत मतियस गही तुड़का लेखा दौ तिंका। एमा निंगागे उर्बायो। जेसुस तंग्है चेलारिन आनियस, एन निमन आनदन, निम्है जिया गे का उज्जना बिज्जना गे नीम अमा गुनआ का एम एन्दरन मोख़ोम, एन्दरन ओनोम, अरा निम्है मेद गे हूँ का एन्दरन एम कोरोम बाचरोम। एन्देर मंडी ती जिया अरा किचरी ती कया कोहाँ मलकी। मेरख़न ता ओड़ा ख़ाख़न गुट्ठिन एरा। अबड़ा गा मल चाख़ई अरा मल ख़ोई अरा कुट्ठी नू हूँ मल ख़ोंड़ई। अन्नु हूँ निम्है मेरख़ा नू रऊ बबस अबड़न पोसदस। एन्देर नीम अबड़न ती कोड़हे कोहाँ मलकर? का निम्है मधे नू एका ओरतोस गुनअर तंग्है उज्जनन ओन्द ख़ेक्खा केम हाड़ी तुक्का ओंगोस। अरा नीम किचरी गे एन्देरना गुनदर? टोंका ता सोसन पूपन एरा। अबड़ा एकन ने परदी। अबड़ा नलख मल ननी अरा मल ऊजई। एन गा निमन आनदन, सुलेमनस हूँ तंग्है सौंसे ओहमा नू अबड़ा ओन्टा लेखे हूँ मल खुलआ लगियस। धर्मेस टोंकन ता इन्ना रअना गूटी नेला चुल्हा नू हेबड़ना धौंसिन एन्ने खुलतआदस होले, यो निमन बाचरोस ए अबड़ पैतुरो। औंगे नीम एन्ने बअर अमा गुनआ, एम एन्दरन मोख़ोम, का एम एन्दरन ओनोम, का एम एन्दरन कूरोम बाचरोम। धर्मेस हिन बल्लुर गा इबड़ा गुट्ठिन बेद्दनर, मुन्दा निम्है मेरख़ा नू रऊ बबस अख़दस, निमागे इबड़ा उर्मी ही चाड़ रई। पहें मुन्द धर्मेस गही बेलख़न अरा आस गही धर्मन बेद्दा होले इबड़ा उर्मी निमागे चीतारओ कालो। ईद उर्बा जीसुस गही दौ तिंका कत्था ताली। ओ एमा निंगागे हे ख्रीस्तायो। बाबस अरा ख़द्दस अरा पवित्र बोलतासी नामे नू। आमीन। दुलारे अयंग बंग और भाई बहिन बगारो, नाम इन्ना अक्कुन धर्मे बचन मेंजकत। पहला पाठ नू नमन तेंगतारा केरा। मूसा नबीस धर्मे बंगस ही चुनुरका चैजरका गोहड़न एन्ने बअर की आना लगदस कि धर्मेस किरिया मोक्का रअदस। आस किरिया मोक्का रअदस कि निमन ओर्मारिन एन्ने अड्डा नू होओन, एकसन की दुधी और तीनी रासी ही खाड़ बाही। ई किरिया मोक्का रहचस, असन आस अंड़सतोस और अन्ने अड्डा नू आरिन ओक्तोस और असन आर उज्जोर ओक्कोर धर्मेस ही नलखन ननोर, धर्मेस ही मनेन पूरा ननोर। अत्तु ती मुन्द आर अबड़ारिन याद नन्ता लगदस कि नीम एन्ने अड्डा नू एड़सका रहचकर मिस्र राजी नू, जुक्किम निम्है पुरखर केरका रहचर, पहें आर असन पूंजियर केरर। बरने बरन ही नलख नना लगियर, मगर अस्ता जे अरमियस रहचस, आस आर ती बेठ बेगारी नन्ता लगियस। आर मइय्याँ अनेक बरन ही ससैत मना लगिया। अन्ने ससैतन एरर की आर धर्मेस गुसन गोहरारर, धर्मेस गुसन बिनती नंजर। धर्मेस आर ही ससैतन ईरियस, आर ही गोहरारना बिनतीन मेंजस, और आरिन तंग्है बड़ी ही सवंग ती बरने बरन ही नलख नन्नुम आरिन आ राजी ती ओथरस, और आस अन्ने अड्डा नू अंड़सताचस। मूसस बअदस कि नीम अक्कुन डगरे एका लगदर, आ अड्डा नू नीम काला लगदर, एकसन नम्है पुरखर ही धर्मेस असन अंड़सतआ गे किरिया मोक्का रअदस। असन अंड़सोर होले, आ अड्डा नू कालोर होले, निम्है जे भी उपज मनो, जे भी खंजपा ख़क्खरो, उर्मी पुना पुना खंजपन नीम होके। और धर्मेस ही चइजका आ अड्डा नू, एकसन की धर्मेस उर्मी उल्ला ओक्कोस निमन एरोस खोजोस, असन कालके, कि असन धर्मेस मुन्दहारे सिरनी अरके चिके। निम्है जे अगुवर रओर निमन एरा खोजा गे आर हेद्दे होके की असन अंड़सतआ के ओन्टे बौगी नू सजके उर्मी मने रकम ही खंजपन होके तेकर सिरनी अरगआ के चिके। और धर्मेसिन धैन बाकी कि हे धर्मे बंगायो, निंग्है चिच्चका तुरुम इबड़ा उर्मी एमा गे ख़क्खरकी रई। नीन उर्मी उल्ला एमा गे चारा पूरा बअदय। औंगे एम निंगन धैन बअदम। नमन यीशु ख्रिस्तास हूँ इन्ना ता दव तिंगका खबर नू सुसमाचार नू तेंगा लगदस। हे अबड़ आलारो, हे मलबुझ आलारो, नीम एन्देरगे एन्ने सोचदर कि एम एन्दरन ओनोम, केन्दरन मोख़ोम, केन्दरन कूरोम पोजरओम, एन्ने बअदर कि एन्देरगे एन्ने घोंख नन्दर। ओड़ा ख़ाख़न एरा। अबड़ा ना तो चाँख़ई, ना ख़ुई, ना कुट्ठी नू आद ख़ूँड़ई। अन्नु हूँ आद उज्जा ओक्का लगी। धर्मेस अबड़न हूँ एरदस खोजदस। अदिगे चारा पूरा बअदस। नीम एन्देरगे एन्दरन कूरोम का, पोजरओम का, अन्ने झपरओम बअदर। सोसन पूपन एरा। आद एवंदा दवले सोभई। सुलेमान बेलस हूँ अदी बेसे मल खुलआ लगियस। भले आस गुसन उर्मी जैत रहचा, उर्मी दिकिम रहचा, अन्नु हूँ इबड़ा सोसन पूपन लेखे बराबरी आस नना पोलदस। इबड़ा ओड़ा ख़ाख़ा का सोसन पूप इन्ना रई नेला चइल कालो। ई पूपन एरा इन्ना सोभआ लगी, लेकिन नेला इबड़ा ख़ायो कालो और चिच्च नू अबड़ा ओलो कालो। अगर धर्मेस इबड़न उर्मिन एरदस खोजदस, इबड़न उर्मिन आस संवरआदस, सिंगरआदस, होले नीम आलर, नाम गा धर्मेस ही चुनुरका आलर हिकदस। धर्मेस नमन तंग्है एख़ लेखे कमचका रअदस, तंग्है रूपे नू कमचका रअदस। होले ईर ती नाम बग्गे मूली ही हिकदत। एन्देर धर्मेस इबड़न नमा गे पूरा मा ननोस। धर्मेस नम्हन उर्मी एन्दरा एन्दरा चाड़ रई अदिन आस अख़दस। उर्मिन अख़दस। औंगे आसिम पूरा बओस। औंगे नीम आस ही बेलख़न ख़क्खा गे, बेलख़ा राजी नू काला गे, अदिगे नीम तिहा फिकिर नना। अदिगे उज्जा गे धर्मेस एकासे आइनका रअदस, आ मने लेखे नलख नना। धर्मेस ही बल्लुर गा इबड़ा गुट्ठिन बेद्दनर, मुदा निम्है मेर्ख़ा नू रऊ बबस अख़दस, निमा गे इबड़ा उर्मी ही चाड़ रई। धर्मे बबस अख़दस कि इबड़ा नमा गे उर्मी ही चाड़ रई, अदिन आस अख़दस। औंगे मुन्द धर्मेस गही बेलख़न अरा आस गही धर्मन बेद्दा, होले इबड़ा उर्मी निमा गे चीतारओ कालो। औंगे नाम धर्मेस ही बेलख़न बेद्दोत, आसी धर्मन नाम बेद्दोत। आसी धर्म एन्दरा हिके? दव ले उज्जा बिज्जा गे, मेल प्रेम ती रआ गे, एक दूसरार ही तिहा फिकिर नना, उंगो पुल्लुरिन पंड़सा। एन्ने उज्जा ओक्का गे धर्मेस नमन आनदस। नम्है पुरखर इन्ना ता उल्ला नू धर्मेसिन धैन बआ लगियर। नम्है गुसन जे भी रई, नम्है पुरखर तिम ख़क्खरकी रई। नमा गे ख़ल्ल उखड़ी, धन दौलत, धन खुर्जी, ख़द्द ख़र्रर, इबड़र हुरमी नम्है पुरखर तिम ख़क्खरकी रई। और इन्ना नाम जब इसन उक्का रअदत, नम्है पुरखर ही दुआ से तोले उक्का रअदत। नाम अगर एकअम लाइक मंजका रअदत, काबिल मंजका रअदत, होले इबड़ा जमा नम्है पुरखर ही ख़ंजपा हके, नमन पुरखर पोसर परदर, दव डगरे एदर, दव संस्कार चिच्चर। औंगे नाम इन्ना नम्है एड़पा नू जे भी धन खुर्जी रई, नम्है जे भी रई, गाड़ी घोड़ा, ख़ल्ल उखड़ी, धन खुर्जी, इन्द्रियम हूँ रई, एकअम हूँ नाम शान शौकत ती उज्जा लगदत। इबड़ा जमा नम्है पुरखर ही दुआ से तोरे ख़क्खरकी रई। औंगे इन्ना ता उल्ला नू, ई तुसगो उल्ला नू, नम्है पुरखरिन विशेष रूप ती धन्यवाद चिअना, धर्मेसिन धैन बअना, कोड़े चाड़ ही कत्था हकी। नम्है आदिवासी समाज नू उर्मिन ती कोहाँ कत्था एन्दरा हकी। नम्है पुरखर अगर मेर्ख़ा राजी ही कल्पना नना लगियर, अदिन सोचआ लगियर, होले मेर्ख़ा नू आर ही सुखे एन्दर बरन ही हकी। आर बआ लगियर कि मेर्ख़ा राजी नू कालोम। मेर्ख़ा राजी नू कालोम होले असन एमा गे ढेर बग्गे दव दव ख़ल्ल ख़क्खरो। दव दव ख़ल्ल, जैसे एकसन बग्गे उपजाऊ रई, लोंगरा ख़ल्ल का दोन ख़ल्ल, एकसन की बग्गे खेती बारी मनी, अन्ने ख़क्खरो। एमा गे कहियो कीड़ा अम्मोन का मल मनो। जैसे इन्ना ता धर्म पुथी नू बातारआ काला लगी कि धर्मेस एन्ने अड्डा नू निमन बसाबओस, ओक्तोस, एकसन ती दुधी और तीनी रासी ही ख़ाड़ बाहो। दुधी और तीनी रासी ही ख़ाड़। दुधी मने पौष्टिक चीज, एन्दरा ही हूँ कमी मल्ला। नाम कहियो नड़ी चेप ती मल कलपारो, नमा गे कोई दुखे मल मनो, उर्मी चीज नमा गे पूरओ। तीनी रासी, जे कि एम्बा रई, तीनी रासी ही ख़ाड़ बाहो, उर्मी हँसी खुशी ही जिंदगी उज्जोत, ओन्टे हूँ दुख तकलीफ मा मनो, एकअम बरन ही हूँ मुसीबत नमा गे मल मनो। नाम उर्मी उल्ला नालोत, तोकोत, अलखोत, बेचोत। तो एन्ने अड्डा नू नमन धर्मेस अंड़सतओस, एन्ने बरन ही नम्है जिंदगी मनो मेर्ख़ा राजी नू। और नमा गे जैसे एन्ने दव दव ख़ल्ल ख़क्खरो, दव ले खेती बारी ननोत और कहियो कीड़ा मल सरोत आ मेर्ख़ा राजी नू। और असन नमा गे ओना मोख़ा गे उर्मी ख़क्खरो, नम्है समाज नू नाम झरा ओन्दत, एन्नेम झरा ओनर की नाम खुशी मनाबअदत। तीनी रासी लेखे बाहो, एन्दरा ही हूँ कमी मल मनो आ अड्डा नू। और नमा गे बने बने ख़द्द ख़र्रर ख़क्खरो। आर जे कि नमन उर्मी उल्ला नम्है सन्नी जिया गे खुशी, चैन, आशीष और बरकत चिओर। आर ही उज्जना, ओक्कनन, अलखनन, बेचनन एरर की नाम अयंग बंगत खुसमारदत। अन्नेम नमा गे उर्मी उल्ला खुसमारना ख़क्खरो। अमन चैन ख़क्खरो। औंगे नम्है आदिवासिर ही समाज नू उर्मिन ती कोहाँ धन दौलत एन्दरा हकी, ख़ल्ल उखड़ी हकी, अड्डो मेक्खो हकी, ख़द्द ख़र्रर हकी। औंगे नम्है आलर इदिन कोहाँ मूली चिअनर, बग्गे महत्व चिअनर। इदिम नम्है जिंदगी हकी। औंगे ना इदिन इबड़न उर्मिन जतनआ लगनर। इन्ना जब नम्है समाज नू इन्द्रिम झगड़ा झटी मनी, इबड़ा ही कारने ती मनी। एन्देरकी नमा गे इदिम उर्मिन ती कोहाँ चीज हकी, कोहाँ कत्था हकी, कोहाँ धन दौलत हकी। औंगे ख़ल्ल उखड़ी ही नामे ती, अड्डो मेक्खो ही नामे ती, का ख़द्द ख़र्रर ही नामे ती, अदिन नाम नीकिम चिड़गनर का छेड़नर का इन्द्रिम नन्नर, नमा गे दुख बरी, नमा तकलीफ नू बरी, नाम अदिन नाम सहा पोलदत। एन्देरकी ईद नम्है उर्मिन ती कोहाँ धन दौलत हकी नमा गे। औंगे नाम नम्है पुरखारिन धन्यवाद चिअना कोहाँ चाड़ कत्था हकी। इदिन विशेष रूप ती इन्ना ता उल्ला नू नम्है आलर याद नन्नर कि इन्ना एम्है गुसन जे भी रई, एन जे भी हकदन, एम्है पुरखर तिम हकी। पद्दा गंडा नू नमन पंच आलर रअनर, आर नमन डेगरानर। दव ले उज्जा ओक्का गे नमन तिगाबअनर, सिखाबअनर, कढ़ाबअनर। और एन्ने नलख नना गे धर्मेस दिकिम आरिन अकिल चिअदस, ज्ञान चिअदस, लूर चिअदस, दौले समाजन सम्ड़ारआ गे आरिन आस पंड़सदस। औंगे धर्मेसिन, पंचारिन, नम्है पचबालरिन, पुरखारिन, विशेष रूप ती नम्है आदिवासी एन्ने उल्ला नू याद नन्नर। अरा कोड़े गा एकअम परब तिहार नू का एकअम पुना नलखन ओरे नन्ना नू, शुरू नन्ना नू, धर्मेसिन याद नन्नर, नम्है पुरखारिन याद नन्नर, आर गे बलिदान अरगनर, दाँड़े अरगनर। एन्ने बअर की एकासे इबड़र नम्है उज्जना ओक्कना नू एकअम हूँ इन्द्रिम हूँ नलख नंजकत, अबड़न इबड़न पड़िसियर। इन्ना एम पुना नलखन ओरे नना लगदम। ई नलख नू निंग्है आशीष और बराकत मना नेका। इबड़न एरके खोजके मलदव ती बछाबआ की, उर्मी बरन ही बीमार ती, बीमार सेमार ती इबड़न तरकुटी ननके बछाबआ की कुइकी, ताकि एमा गे बढ़िया से ख़ंजबा ख़क्खरआ नेका। एन्ने नम्है पुरखर बअर की धर्मेस गुसन गोहरारआ लगियर, धर्मेस गे दाँड़े अरगआ लगियर। नमा गे धर्मेस एन्दरा हद्दस, धर्मेसिन नाम एन्देर रूपे नू एरदत। आस नमन दुलार नन्दस, नमन आस चोन्हा नन्दस। औंगे आस नम्है उर्मी एन्दरा चाड़ रई अदिन आस अख़दस। औंगे अदिन आस पूरा नन्दस, उर्मी चीजन। नम्है नलख के कि नाम आस संगे उर्मी उल्ला रअदत नेकन। जैसे नाम पुरखारिन याद नन्दत हमेशा कि नमा गे जे भी ख़क्खरकी रई, पुरखर ती ख़क्खरकी रई। औंगे नाम मंडी ओनो बारी ओन दुई दाना टिड़दत पुरखर ही नामे ती। एन्देरगे कि इन्ना एंग्है गुसन जे भी रई, निम्है दुआस ती ख़क्खरकी रई, निम्है दुआस ती एंगा गे रई, औंगे ओन दुई दाना टिड़दत। अम्म ओनो बारी ओन दुई बूंद, ओन दुई टिप्पा चुरखदत। ई पुरखर ही नामे ती, पुरखर ही नामे ती कि इन्ना एंगा गे ओना मोख़ा गे ख़क्खरकी रई, होले निम्है तिकिम ख़क्खरकी रई, निम्है दुआस तिकिम ख़क्खरकी रई, नीम पंड़िसकर, नीम संगिरकर, औंगेम एंगा गे ख़क्खरकी रई। अन्ने बअर की ओन दुई टिप्पा ख़ेख़ेल नू चुरखनर, ओन दुई दाना ख़ेख़ेल नू टिड़नर, किम एकला इन्द्रिम हूँ अन्न और धन रई अदिन आर ग्रहण नन्नर। ई तुसगो परब उल्ला नू नाम अख़दत। उर्मिन ती आगे पुरखर गे अरगना हकी। पुरखर गे अगर मल अरगका रई होले एन्दरान किम हूँ आर तम्है बई नू मल सजनर। नाम अयंग बंगत, ओर्मर ती सन्नी से सन्नी ख़द्दर अगर मिलकर होले अयंग बंगत मल ओन्दत मोख़दत। एन्देरगे नम्है चोन्हा, नम्है दुलार, नम्है धन खुर्जी, नम्है ख़द्दर दिम हकनर। औंगे आरिन नाम अम्बोत की एकसन कालोत। आरिन अम्बर की नाम एकासे हँसी खुशी ही जिन्दगी नू उज्जोत का एन्नेम रिझ रंग ननोत। औंगे आर गे नाम अंड़सतअदत। आगे ता परिया नू चिट्ठी लिफाफा नू नाम ओन दुई दाना अलखड़न तैया चिआ लिकत। ई विश्वास तिकिम कि आर गे अलखड़ा अंड़सो कालो, एन्देरगे बरआ पोल्लोर तुसगो उल्ला नू, होले आर मोख़ोर अदी ख़ोख़ा एकला अयंग बंगर अन्न, जल ग्रहण ननोर। ते एन्ने नम्है दव दस्तूर रहचा, दव दस्तूर रई। नाम नेकन हूँ तीना मल ख़ाड़दत, ओर्मर संगे मेल प्रेम ती उज्जदत। अगर नम्है आदिवासी समाज ही मूली कत्थन एरोत होले एन्देर एन्देरा दव दव कत्था हकी। नम्है नू एकता रई, नम्है मझी नू संगठन रई, नम्है मझी नू भाईचारा रई। इबड़ा एन्देर एन्देर कत्था ती, एन्देर एन्देर नलख ती ईथरई। नाम जब डंडी पाड़दत, ओरो तोर तेकला डंडी मल पाड़दत, संघेम डंडी पाड़दत। नाम अगर नलदा तोकदत, होले संघेम नलदा तोकदत। ईद नमन संगठन, एकता, भाईचारा ही जे मूली कत्था के अदिन ईदी। अक्कु नाम संघेम नेलकत की बेदी गूटी एड़सकत। ओरो तेकला मल नेलियर, ओन्टे कला अलग अलग डंडी मल पाड़ियर, भिने भिने डंडी मला पाड़िका, ओन्टे डंडिन किम, और ओन्टे लाय ती, ओन्टे ताल तिकिम नाम ऐसकत, पाड़िकत की बरचकत। इबड़ा जमा एन्दरन तेंगा लगी, संगठन, एकता, भाईचारा। एन्नेम जब उर्मी कत्थन अगर नम्है रोज रोज ता उज्जनन अगर नाम गुनइन ननोत, होले इबड़ा कत्था तिकिम उर्मी नलख नू, उर्मी उज्जना ओक्कना नू ईथरई। जैसे नाम नम्है एड़पा नू इन्द्रिम दव अमख़ी ख़क्खरकी रई, इरतकी रई आयो, होले आद मल मोख़ो। कला बाबू इदा नीन ककास गे अंड़सतआ चा, नीन ककी गे अंड़सतआ चा, का हेद्दे ता पड़ोस ता आलर गे ओन ख़ेता अंड़सतआ चिदत, तबे कला मोख़दत। नाम जब खुशी मनाबआ लगदत, रिझ रंग नना लगदत, होले नम्है पड़ोस ता आलर एकासे बेगर रिझ रंगिरोर, आर गे हूँ ख़क्खरना चाही, बअर की आर गे हूँ चितारई काली, खटतारई काली। ईद हके भाई प्रेम, भाईचारा, एकता और संगठन इन्नुम हूँ एथरआ लगी कि एन एकला मला, ओर्मर संगेम रअनर, नाम खटर नखरदत कि ओन्दत मोख़दत। एन्नेम जैसे सेंदरा कानर, सेंदरा कानर ख़ने ओन्टे लिटिया ओड़न का छोटे बड़ा चिड़रन हूँ अगर लओर, होले अदिन हूँ खटरनर मोख़नर। अदिन जब किर्रोर होले जुक्की अहड़ा मनो का बग्गे अहड़ा मनो, ओर्मर गे बरोबर। एकअम छोटे बड़ा ख़द्दस हूँ केरका रअदस, होले आस गे नीन सन्नी रअदय बे, बअर की आस गे जुक्की मा चिअनर, लेकिन आस गे हूँ बरोबर। नेखा अल्ला धरओ, आ अल्ला गे हूँ हिस्सा। अगर इड़िया मोख़ा लगनर होले कड़ाही हूँ हिस्सा ख़क्खी। नेकअम गे हूँ जुक्की का बग्गे मला, जमर गे बरोबर। इबड़ा एन्दरा एदआ लगी। नम्है मझी नू कोई भेदभाव मल्ला। सन्नी कोहाँ ही कोई कत्था मला, जमर बराबर हिकनर। आंगे एकता, संगठन, भाईचारा, एन्ने दव दव कत्था हके। तो नमन धर्मेस आनदस कि एन्नेम दव ले उज्जा बिज्जा, एन्नेम धर्मेस ही नलखन बेद्दा, धर्मेस ही बेलखा नू काला गे, धर्मेस ही राजी नू काला गे, इबड़ा इबड़ा चीज दिकिम चाड़ रई। आंगे इन्ना तुल्ला नेरा नाम गुनय ननोत, नम्है पुरखर ही जे नेग दस्तूर रहचा, दव दव कत्था नम्है आलर ही मझी नू रई, इबड़न नाम आगे बढ़ाबओत, इदिन नाम परदओत, इत्तु ती बिड़दो नाम मल कालोत, नम्है धर्म ग्रंथ हूँ, नम्है पोथी नू हूँ ई कत्था दिम चितार की बातार की केरकी रई, पड़ोसी प्रेम, अपने पड़ोसी को अपने समान प्यार करो। उंगो पुल्लोरिन ओर्मारिन पड़सा। औंगे एरा नाम नम्है गुसन जे भी रई, धर्मेस ही दुआ अस्तरू ख़क्खरकी रई, एक दूसरा नाम पड़ोस नू रअदत, एक दूसरा ही पड़सना ती, संघरना ती नमा गे ख़क्खरकी रई। औंगे नाम धर्मेसिन धन्यवाद चिओत। धर्मेस नम्है खेती बारी नू, नम्है नलख नू तंग्है आशीष और बरकत चिअदस। ताकन, चेपन, बिड़नन, उर्मिन आस चिच्चस कि नम्है ख़ल्ल उखड़ी नू दव ले ख़ंजपा कुन्दिया, परदिया, उसगिया और ख़ंजा। इदिगे नाम धर्मेसिन धन्यवाद, धैन बओत। एन्नेम धर्मेस ही दया, धर्मेस ही दुलार, नम्है एड़पा पल्ली नू, नम्है ख़द्द ख़र्रर मइय्याँ नू, नम्है अड्डो मेक्खो नू, उर्मी नू मना नेकन, ताकि नाम उर्मी उल्ला धर्मेस ही ओहमन पाड़नुम रअदत नेकन। बाबस और ख़द्दस और पवित्र बोलतासी नामे नू। आमीन। नाम बाबस, ख़द्दस और पवित्र बोलतास मइय्याँ विश्वास नन्दत। नम्है ई विश्वासन नाम धर्मेस मइय्याँ तेंगरोत। एन्देरगे धर्मेस तिकिम नमन पूरा उर्मी चारा पूरा पदस। नमा गे जे भी चाड़ गरज रई अदिन आस पूरा नन्दस, अंगे नाम आसी ओहमा ननोत, आस मइय्याँ नम्है विश्वासन प्रकट ननोत। चोन्हा जोगी भाई बहिन बगारो, नाम उजगो जिया ती धर्मेस गुसन कालोत, अरा आस गही उर्मी दान खतरी आसिन धैन बओत, अरा नम्है चाड़ गुट्ठिन आस मुन्दहारे उइयोत। धर्मे बंगस नमा गे उर्मी उल्ला आशीष और बरकत चिअदस। नम्है एड़पा पालिन, नम्है धन पुरजिन आस जोगाड़ नन्दस और नमा गे इबड़न उर्मिन चिअदस। अदिगे नाम आसिन धैन बओत और बिनती ननोत कि धर्मेस एन्नेम नमन उर्मी उल्ला तंग्है छाई छचर नू उइदस नेकन, उर्मी उल्ला नम्है जे भी चाड़ गरज रई अदिन आस पूरा बअदस नेकन, नम्है नलख नू आसी आशीष और बरकत उर्मी उल्ला मना नेकन। ए खतरी नाम बिनती ननोत। नंजका रई। नम्है और हूँ अर्जी बिनती रई, नम्है एड़पा गे, नम्है ख़द्द ख़र्रर गे, नम्है धन खुर्जी गे, नम्है नलख बुता गे, नम्है हेद्दे ता आलर गे, और जे नमन उर्मी उल्ला पड़ोसन रअनर आर गे नाम बिनती ननोत कि धर्मेस ओर्मारिन दव ले ख़ापदस नेकन, धर्मेस बरकय, धर्मेस चोन्हा उर्मी उल्ला नमा गे नम्है जे भी मने रई आद पूरा मन्नू रआ नेकन। लागे नाम बिनती ननोत। हे धर्मे बंगा आयो, तुसगो उल्ला नू एम एम्है धैन मनना जियन निंगा गे अरगदम, अरा एम्है उर्मी चाड़ गे निंगती बिनती नन्दम। इदिन नीनिम पूरा बआ, एम्है उर्बा येसु क्रिस्तस तुरु। आमेन। निंग्है ख़ेक्खन ती ईरा ने नींगरिदस निंगन। इलागे नाम बिनती ननोम। हे एम्है धर्मे बंगा आयो, एम इन्द्रिम आलो निंग्है चिच्चका दान तली। तुसगो उल्ला एम इदना ता पुना अन्न निंगा गे चिरनी चिआ लगदम। इदिन एम्है जिया ता धैन बअना रूपे इंजरआ। अरा एमन धैन मनो उज्जना उज्जा गे सिखाबआ। एम्है उर्बा येसु ख्रिस्तस तुरु। आमीन। उर्बस निम्है संगे। अरा निंग्है संगे हूँ। जियन धर्मेस तरा अरगा। एम एम्है जियन धर्मेस तरा अरगचुकुरका। नाम नम्है उर्बा धर्मेसिन धैन मनओत। धर्मेसिन धैन मना चाड़ कत्था तली। हे उर्मिन उंगु मुंजा मलका धर्मे, एम्है उर्बा येसु ख्रिस्तस तोले सगर ख़ने अरा सगर गुसन एम निंगन धैन मनदम नेकअन। ईद गा अकय कोड़े कत्था तली, एम्है चाड़ नलख अरा उबार मन्ना तली। चोन्हा तूले नीन आलारिन कमचकय, नेवाय तूले नीन आरिन डंडे जोगे ठहराचकय। मुन्दा सोग्गे तूले नीन आरिन बछाबाचकय। एम्है उर्बा येसु ख्रिस्तस तुरु। आस तुरुम दूतर अरा मेरख़न्ता सौंसे गोहड़ा निंग्है मुन्दभारे है कटनू निंगन सुमरानर। आर संगे एम हूँ रिझिन ती निंग्है ओमान पाड़दम। हे बंगा आयो, नीन मानिम नेम्हा तेलदय, अरा उर्मी नेम्हा गही पझरा तेलदय। एम निंगती अर्जी नन्दम, नीन इबड़ा सिरनी मइय्याँ नेम्हा बोलतासिन तइकी, अरा इबड़ा नेम्हा ननकी। एन्ने ती इबड़ा सिरनी एम्हा एम्है आयो बाबा यीशु ख्रिस्तस गही मेद अरा ख़ेंस मना नेकअन। जीसस तंगआ ख़ेंनन खुसिन ती इंजरस। खेआ गे सोपोर नन्ती मुन्द आस असमन होच्चस। अरा निंगन धइन मननुम असमन केच्चियस। अरा अदिन तंग्है चेलर गे चिनुम आनियस। ओन्दा नीम ओर्मर इदिन मोख़ा। ईद एंग्है मेद तली, ईद निमा गे दाँड़े अरगतरा कालो। एंग्है धर्मे, एंग्है ओरवायो। अन्नेम ख़ुड़ती ओंडका ख़ोख़ा आस सड़किन होच्चस। आस पीनी निंगन धइन मानचस। अरा अदिन तंग्है चेलर गे चिनुम आनियस। ओन्दा नीम ओर्मर इयन्ती ओना। ईद एंग्है ख़ेंस गही सड़की तली। पुना अरा मल मुंजुरना गचरका गही ख़ेंस। ईद निमा गे अरा ओर्मा आलर गही पाप छेमा खतरी चुरखो गारारो कालो। नीम एंग्है घोख नू इदिन एन्नेम नन्नुम राखे। योरबा येसुस गे ओहेमा। योरबा येसुस गे ओहेमा। ईद हिके योरबास नंजका कोहाँ नालक। ख्रिस्तस केच्चस केरस। ख्रिस्तस उज्जा चोचस। ख्रिस्तस ओहेमा नू फिन बरओस। योरबा येसुस गे ओहेमा। हे बंगायो, आस गही ख़ेंनन अरा उज्जा चोनन ख़ोख़ा गे, एम निंगन उज्जना चिऊ असमन अरा बछरना चिऊ दाखरसिन अरगदम। निंग्है मुन्दहारे इजअर निंग्है सेवा नना गे, नीन एमन जोगे बुझुरकय, औंगे एम निंगन धइन मनदम। एम ओर्मा ख्रिस्तस गही मेदन अरा ख़ेंसन ओन्दम मोख़दम, ई चड्डे नेम्हा बोलतस तुरु ओन्टम गोंट नू जुटुरदम नेकन। हे उर्बायो, गोट्टा ख़ेख़ेल नू बीड़का निंग्है कलिसियन अमके मोधरआ। एम्है संगते बंगस फ्रांसिस, एम्है बिशप्स इमानुएल, अरा ओर्मा नैगर संगे एमन चोन्हा नू अदको परदा चिआ। हे उर्बा आयो, एम्है आ भई बहिनारिन हूँ अमके मोधरा, आर उज्जा चोना गही आसे नन्नू आ पूर चइल केरर। आरिन अरा उर्मा जियन मंजका आलारिन निंग्है गुसन बरआ चिआ। एमन उर्मारिन चोग्गे एरा, एकाती एम हूँ मुंजा मलका उज्जना ख़क्खदम नेकन। अरा धर्मेस गही अयंग डिंडा मरियम, निंग्है तइरकर अरा निंगने लटचका उर्मा संतर संगे, आर गा उर्मी परिया नू निंग्है मने लेखा नलख नंजर, आर संगेम एम हूँ निंग्है ओहमा नन्दम नेकन, निंगदा येसु ख्रिस्तास तुरु। ईस्तेम ईस गनेम अरा ईसी नू। हे उर्मिन ओंगो धर्मे बंगा आयो, निम्हा बोलत संगे। उर्मी ओहमा धरम बा निंग्है दिम तली। आमीन। उर्बा येसुस सिखाबाचस अन्ने लगे नाम उर्मत धर्मे बंगस गुसन बिनती ननोम। हे उर्बा आयो, एम निंगती बिनती नन्दम, उर्मी मलदव ती एमन बछाबआ, अरा ई पूर नू आलर नू मिसरका मना चिआ। दया ननर एमन सदा पाप ती गेच्छा मुइय्या अरा उर्मी खिलपत ती ओछोर नना। एम एम्है बछाबओ जीसु क्रिस्तास गही किर्बरनन पाबेरदम नेकअम। आस गे बेखा अरा पाया पटु अरा मा हुल्लो ती हुल्लो गूटी रआ। यीशु ख्रिस्त आयो, नीन निंग्है तैरकारिन एन्ने आइनकय, एन निमा गे सलसन्त चिअर कादन, एन तंग्हा सलसन्त निमा गे चिअदन। हे उर्बा आयो, एम्है पापन मा एरा, मुन्दा निंग्है कलिसिया गही पत्तानन एरा, अदिगे सलसन्त चिआ अरा अदिन ओन गोट नना। नीन सदैव उज्जदय अरा राजी नन्दय। आमीन। उर्बस गही सलसन्त निम्है संगे सदैव रअन का। अरा निंग्है संगे हूँ। चोन्हन ती मुंजरा नंजनखरा। जय यीशु। जय यीशु। एरा धर्मेस गही मेड़ हो, ख़ेख़ेल ता पापन कुमदस आसिन एरा। आस गही भोजेन नेवतरकर खुसमारा। हे उर्बा आयो, जो निंगन इजरा गे पहें ओन्टेम कत्था बाबस अरा ख़द्दस अरा पवितर बोलतस गही नामे नू। आमीन। हे धर्मे बंगा आयो, नीन ख़ेख़ेल और मेर्ख़ा ही सिरजू तलदय। एम निंग्है ओहमा नन्दम, एम निंगन सुमरादम। ई ख़ेख़ेल नू एमा गे जे भी आहार रई, अदी ही नीन व्यवस्था नन्दय। हे उर्बा आयो, एमा गे निंगती जे भी ख़क्खरका अन्न धन रई, इदी गे एम निंगन धैन बअदम। उर्मिन ती मुन्ध नू एम ई यूखरिस्तीय बलिदान नू निंगन याद ननर की निंगा गे दाँड़ियर लक्कम। मगर एम्है कलिसिया जे निंग्है मनिन पूरा ननी, निंग्है तिंगका बेसे नलख ननी, अदिन नीन उर्मी उल्ला एरदय खोजदय, अदिन नीन ख़ापदय। एम्है आयो बंगारिन, भाई बहिनारिन, एम्है खेती बारिन उर्मिन नीन दव ले सम्हड़ाचकय, अदी गे एन निमन धैन मनदम। औंगे हे धर्मे बंगा आयो, इन्ना निंग्है दान तुरु, निंग्है दुआस तुरु, जे भी अन्न धन एमा गे ख़क्खरकी रई, अदी मइय्याँ निंग्है आशीष और बरकत चिके। एकासे हबिरस धर्मेस ही, बंगस ही, जे भी ख़ंजपा आस गे ख़क्खरकी रहचा, अदिन आस निंगा गे अरगस। एन्नेम एम हूँ, एम्है खेती बारी ती जे भी अन्न धन ख़क्खरकी रई, अदिन एम निंगा गे अरगदम। इदिन नीन आशीष चिआ, और एमा गे उर्मी उल्ला ओना मोख़ा गे अन्न धन नीन पूरा बअके। एम्है एड़पा पल्ली ता ओर्मा ख़द्द ख़र्रर मइय्याँ हूँ आशीष चिके, अड्डो मेक्खो गे आशीष चिके, और खेती बारी नू जे भी नलख नंजकर रअनर एम्है आयो बंगर भाई बहिनर, अबड़र मइय्याँ हूँ आशीष चिके, उर्मी बरई ती आरिन निंदके चिके, आरिन कोड़े उइके, उर्मी मलदव ती बछाबअके। एम निंगती अर्जी नन्दम, एम्है उर्बा जीसु क्रिस्तास तुरु। आमीन। नाम अक्कुन इसन नम्है ख़द्दर, जे कि नम्है एड़पा पल्ली ता उर्मिन ती कोहाँ संपत्ति हेकनर, धन हेकनर, नाम अयंग बंगत आर गे बिनती नन्दत, आर ही दव उज्जना बिज्जना गे आरिन नाम कढ़ाबअदत, सिखाबअदत, उर्मी बरन ही संस्कार चिअदत। धर्मेस इन्ना ता उल्ला नू आर मइय्याँ तंग्है बरकत चिअदस नेका। हे धर्मे बंगा आयो, एम्है एड़पा पल्ली ता ओर्मा ख़द्द ख़र्रारिन निंग्है आशीष चिके, आरिन उर्मी नड़ी चेंप ती बछाबअके, आरिन पढ़ना नू, लिखना नू, नलख नू, बुता नू, नीन आरिन संघरके, आरिन अकिल चिके, ज्ञान चिके, लूर चिके, ताकि निंग्है ओहमा नू उर्मी उल्ला पाड़ा ओंगा गे आर दव डगरिन एकनर नेकन, दव लूरन धरनर नेकन। उर्मी मलदव ती आरिन बछाबअके, ओंगो पोल्लो बारी आरिन ओर्मारिन सम्हड़ाके। एम इन्ती बिनती नन्दम, एम्है उर्बा जीसु क्रिस्तास तुरु। आमीन। हे प्रभु ईश्वर, सबके सृष्टिकर्ता, तू आकाश से जल वृष्टि कर और भूमि को उर्वर बनाकर सदा प्रचुर फल देता है। बटोरी हुई उपज के लिए हम तुझको धन्यवाद देते हुए प्रार्थना करते हैं। तेरी दया से प्राप्त इन उपहारों से तूने विश्वासी भक्तों की अभिलाषा पूरी की है। इसलिए हे अनंत काल तक तेरी दया की स्तुति करते रहें और भौतिक वस्तुओं का उपयोग इस तरह करें कि अनंत वस्तुओं की खोज में लगे रह सकें। हम यह प्रार्थना करते हैं हमारे प्रभु ख्रीस्त के द्वारा। आमीन। इलागे ना बिनती ननोम। हे धर्मे बंगा आयो, नीन एम्है जियन निंगदा येसु ख्रिस्तस गही मेद अरा ख़ेंस ती ओन्दादय, मोख़तादय अरा एम्है काया गे मंडी अम्म पुराबअदय। तुसगोल्ला एम इदी गे निंगन धैन नन्दम अरा निंगती बिनती नन्दम। और उल्ला हूँ एमा गे जिया अरा काया गही मंडी चिअनुम रअके। एम्है आयो रबा येसु ख्रिस्तस तुरु। योरबास निम्है संगे। योरमिन ओंगो धर्मेस बाबस अरा ख़द्दस अरा नेम्हा बोलतस निमा गे बरकत चिदस नेका। अक्कु कालन ती योरबासिन दुलार अरा सेवा नना गे। धन्यवाद।